कोई केणो मानी, मती मानी काढूं। अभी सवाल है भाया, जीव जीव नहीं मिलावे तो काढूं। हाँ, मिनका धकनी अरदास कर ले काळिया। काढूं बेटो बेटिया। हेठा बेजो, ए हेठा तो बेजो, नाग देवता थे हेठा बेजो तो बेजो जरूर भाई। हेलो। हेठा बेजो। हेलो, आप सभी एक बार अपना स्थान ग्रहण करें। पीछे सब खड़े हो चुके हैं, एक बार प्लीज सब अपना अपना स्थान ग्रहण करें। हाँ, हेठा बेजो तो अच्छो लागे भाई। यहाँ से युवा भाई सभी अपना अपना स्थान ग्रहण करें। पीछे लेडीज देखने और जानवर केणो मांगे, सभी बैठ जाओ, सभी हेठा बेजो। यहाँ बेसता ठीक है भाई, हेठा बेजो। मैं हेठा बैठा नहीं थाने दिस जाई। सभी अपनी व्यवस्था बनाए रखें, सभी बैठ जाओ। देखो, जानवर केणो माने, मिनख केणो कोनी माने नी, नव नारायणी देह भगवान दीनी है थाने। थे हेठा को बेवो नी। थे हेठा बेजो, थारे गांव रो प्रोग्राम है, थारे गांव रो जागण रख्यो है। मैं तो 4 बजे अठूं रवाने हो जावां। अर पाछो कद आवणो काम पड़ेला, हेठा बेजो माता बेना, और जानवर हेठो बैठो है, थे हेठा नहीं बेवो तने तुम्हारो हेड़ो भरी दे भाई। कालू, अरे हेठा बैठा नहीं थाने दीस जाई, और जीव हूं जीव मिलाई, लाड करी, कई काम करी अजे, लेकिन थे तो पहले ही खड़ा हो गया। कालू, हाँ, काई बात है कालू? कालू, अठे बैठो रहिजे, मिनख नहीं केणो माने तो छोटो मान ले भाई। और इयां जीव मिलो कोनी। थाली रे मायने पैसा तो 350 रुपया आया है, और मिलो कोनी जीव मन ज्ञान। अठे ट्यूबवेलां घणी या कोई कमजोर आदमी होते हैं भाई। ट्यूबवेलां रो तो भगवान राजी है। कालू, ज्यादा पैसा पेड़ पौधा रा आवे तो कालू जीव मिले नी, मत मिले। तू थैली रे मायने बड़ परो थारे गांव जात रहिजे पाछो। मिनखा आगे भीड़ की कर कालू। आपन जो माता बेना थाने केवे। हेठा बेजो, हेठा बेजो। अरे गोगो जी किया किया, कोड़िया रे माय गोगो जी किया, कोड़िया रे मारी बारियोड़ी, बाबा मी मुजरो साजियो रे जी हो। वाह रे कालू, क्या बात है। बूढ़ो जी, गोगो जी ने काई केवे? अरे घोड़ाला किसी, अरे घोड़ाला किसी घाडा रा सिरदार, घोड़ाला किसी घाडा रा सिरदार, कोई धामा सूं अठी आविया रे जी हो। अरे, अरे बूढ़ो जी के जान चिंता मेहड़ी रा सिरदार, बूढ़ो जी के जान, अरे मेहड़ी रा सिरदार, बूढ़ा आंगन री आया पावणा रे जी हो। अरे गोगो जी की जोर, बूढ़ा बूढ़ा रे घोड़ाला की जो, बूढ़ा बूढ़ा रे केलम डेरी चोटी पाली रे, हे जी हो। हेलो, 1 मिनट, आपने हाथ जोड़ प्रार्थना कि आप सभी नीचे विराजमान हो जाओ। और गोगे जी ब्यावलो गावे तो बड़े प्रेम हूं सुणो, प्रेम और भाव हूं सुणो, बैठ परा सुणो। ऊभा ऊभा कितनी देर सुणो, ब्यावलो खासो मोटो है। थे थक जाओ ये वास्ते। गोगो जी महाराज आपणे दर्शन दे रिया, आप चुपचाप बैठ परा सुणो। और सगळा ई नीचे विराजमान हो जाओ। हाँ, हेठा बेजो, 2 ही मिनट पाछो, दो कड़ियां के पर और गोगे जी रो ब्यावलो मैं अठे ही समाप्त करूं। नाग देवता जीभ थारो पाछो मन खुश होवेला, जदी मिलावेला, अभी तो मिलावे कोनी। क्यों? नाग देवता विनती कर रियो, सबां रे सामी झांक रियो है। तो जीभ लाड करणो दो चीज बाकी रह जाए भाई, बा थारे और म्हारे दोनों री मन में ही रह जाए। एकदम धीरे धीरे चाले जाऊं तो थाने अपन नहीं रुकावणो है। अरे गोगो जी कर ली मानीड़ा मेरी सिद्धि कर ली, मानीड़ा मेरी आपणी सुनी चायू दिया वो जी हो। गोगो जी कीजो, कीजो, बूढ़ा बूढ़ा देण घोड़ाला कीजो, बूढ़ा बूढ़ा देण। मारी लम तो ईड पाली रे जी हो। अरे गोगो जी कर ली रे कर ली, मांगीड़ा में रीस घोड़ाला कर ली, मांगीड़ा में रीस। सपने याणा गोगो ऊतियो जी हो। अरे पद्मा सूती हुवे तो बारे आई, नागणी सूती हुवे तो बारे आई, गोगो आयो रे थारे पावणो रे जी हो। अभी गोगे जी रो ब्यालो बहुत ही लंबो है, अठी विश्राम देणो चाहूँ गोगे जी रे ब्याले में। और नाग देवता ई थैली रे मायने नहीं पड़े, जके हूँ पहले थे बाजा तो बंद मती करजो, थे तो घणो मानजो भाई। बोलिए सतगुरुदेव की, बोलिए गोगो जी महाराज की। कालू, थे बाजा बजाओ रो, थैली रे मायने नहीं पड़े जिते, थे बाजा बंद मत करजो भाई, इतनी विनती है। बोलिए गोगो जी महाराज की, बोलिए भभूता सिद्धि दादे की, बोलिए 66 जोगणिया बामण भैरूनाथ की, बोलिए ससुर धणियाणी मात की। अभी आपने